चरित्र शंका म एक युवक ह अपन पत्नी सहित अपन बुआ सास ल चाकू मार के दोहरा हत्याकांड ल अंजाम दे दिस। बाद म आरोपी ह थाना म जाके खुद सरेंडर कर दिस। पूरा मामला कोरिया के सोनहत थाना क्षेत्र के हवय, जहां ग्राम कटघोड़ी म देर रात पति पत्नी म चरित्र शंका ल लेके झगड़ा होइस। झगड़ा शांत होए के बाद आरोपी पति ह दुनों लइका ल अपन संग म ले जाके दूसर कमरा म सोए चले गे। बाद म रात म उठ के पत्नी के कमरे म पहुंच के देखिस कि जब बुआ सास अउ पत्नी ह सोवत रिसे, त चाकू मार के दुनों के हत्या कर दिस। ओकर बाद घर म ताला मार के ओहा दुनों लइका ल लेके माँ बाप के घर छोड़ आइस अउ सोनहत थाना म जाके सरेंडर कर दिस। पुलिस आरोपी ल हिरासत म रख के वारदात वाले जगह म पहुंच के पंचनामा अउ पीएम बर शव ल भेज देहे हे। उहें, आरोपी के परिजन ल सूचना देके बुलाए हवय, ताकि ये जो मामला हे, एकर कार्यवाही ल आगे बढ़ाए जा सके। बीते दिना सोनहत थाना क्षेत्र के कटगोड़ी म एक सनकी पति चरित्र शंका ल लेके अपन पत्नी और बुआ सास के चाकू मार के मौत के घाट उतार दिस। बाद म आरोपी थाना म जाके समर्पण कर दिस। पुलिस ले आरोपी ला हिरासत म लेके आगे के कार्रवाई करे जा रहे हे। नारायण दत्त तिवारी, न्यूज़ 36, कोरिया। एमे रुकत हन छोट कन ब्रेक म, फेर वापस लौटबो। आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।